संगवारी हो, जैसे मैं ए बंदा ला फिनिश करे के लिए ए मेर आए रहिथों, एला तो मैं मार डरथों, लेकिन जैसे अंदर जाथों अउ अंदर जाते साथ में देखना कि संगवारी हो मोर साथ का होने वाला है। यहाँ पास लगभग लगभग मरत मरत बचथों मैं। जैसे मौली के पिन खींचथों, सामने से एक नेड आथे अउ मोर एचपी। तो संगवारी हो, कुल मिला के आ चुके हन आज एक अउ नवा वाले गेम प्ले के वीडियो लेके, वो भी बहुत दिन बाद में। संगवारी हो, बहुत दिन बाद में लाए हों, लेकिन मैच जो है वो बहुत तबाही वाले लाए हों। तो संगवारी हो, मैच ला पूरा जरूर देखना। मैच में होथे ये कि मैं उतरथों यहाँ पास नोवो में, अउ नोवो में यहाँ पास मोर अलावा अउ बहुत झन बंदा तो नहीं उतरे रहे, मतलब एक भी बंदा नहीं उतरे रहे। तो मैं तुरंत यहाँ से गन वन लूटथों, अउ गन लूटे के बाद में संगवारी हो यहाँ पास जैसे तैसे मैं एक गाड़ी खोजथों, अउ गाड़ी ला खोजे के बाद में मैं निकल जाथों बंदा मन के तलाश में, काबर कि बंदा मन ला मारहूँ तभे आप मन मैच ला आगे देखहू। तो संगवारी हो, जैसे मैं यहाँ पास आथों, यहाँ पे दो झन बंदा मिलके एक ठो बोट ला मारत रहिथे, अउ दो बंदा के आवाज साइड से आत रहिथे। तब देखना यहाँ पास का ही सिचुएशन होने वाला है। सबसे पहले आप मन डीपी के स्प्रे सुनो संगवारी हो, ए स्प्रे ला सुने के बाद में मोर एकदम कान खड़े हो जाथे, अउ यहाँ पास मैं लग जाथों बंदा स्पॉट करे में। तो मोला सामने एक झन बंदा स्पॉट होथे, जेखर लिए मैं ग्रेनेड के पिन खींचथों, लेकिन साइड में एक अउ बंदा आ जाए रहिथे, ओखर सिर्फ मोर टकला दिखथे। अउ देखना कि ओखर टकला ला काही रंगने वाला हों संगवारी हो। यहाँ पास हल्का से ओखर टकला दिखथे, अउ ओखर टकला ला मार देथों। अउ मैं यहाँ पास आगे बढ़े के लिए संगवारी हो निकले के कोशिश करथों, पर पीछे से एक कॉन्करर मतलब कि एक बॉट आ जाथे, अउ ओ बॉट ला भी मारे के बाद मा यहाँ पे सामने में जो बंदा रहिथे ओखर ऊपर मैं एक ग्रेनेड के पिन खींचथों, अउ सोचथों कि सीधा ओखर टकला मा फोड़ दूँ, पर यहाँ पे थोड़ा से गलती हो जाथे अउ मोला कर देथे संगवारी हो यहाँ पास सीधा रश। अउ ओखर बाद संगवारी हो मैं यहाँ पास आगे बढ़थों अउ देखना कि काई होने वाला है। यहाँ पे बंदा रिवाइव देत रहिथे, अउ एम असिस्ट के कारण मोर एम गड़बड़ा जाथे, पर जैसे तैसे ए बंदा ला निपटाथों संगवारी हो। यहाँ पास लगभग लगभग 1 से 2 एचपी बचे रहिथों। ए भाई के नाम थे माम्बा, अउ सही में माम्बा जैसे ही खेलथे संगवारी हो। आप मन माम्बा ला तो जानते हो, जो कि बहुत बड़े यूट्यूबर है पबजी के। तो यहाँ से थोड़ा से एक बंदा ला लूटे के बाद मा मैं आगे निकलथों, अउ ए बंदा ला लूटते लूटत में एक झी बोट अउ आ जाथे सामने मा, पर मैं बहुत ज़्यादा डर्रा जाथों कि एकरे कोई बंदा होही करके। त सबसे पहले तो उही बोट ला निपटाना जरूरी थे संगवारी हो। जैसे मैं यहाँ पास लूटत रहिथों, बोट आथे, अउ ए बोट ला मैं यहाँ पे 6x से स्प्रे से यहाँ पे निपटा देथों। तो संगवारी हो, जैसे तैसे मैं फिर से गाड़ी लेथों, अउ गाड़ी ला लेके बाद मा यहाँ से आगे निकल जाथों। गाड़ी मा मोर पेट्रोल बहुत ही कम रहिथे, तो मैं सबसे पहले गाड़ी चेंज करे के जरूरत रहिथे, तो सामने वाले गाड़ी ला धरथों संगवारी हो, अउ एक गाड़ी ला पकड़ के जैसे ही मैं आगे जाथों, आगे वाले मोमेंट आप मन पूरा के पूरा कान खड़े कर दिही। तो संगवारी हो, अभी तक के अगर आप मन ला अच्छा लगिस होही वीडियो हो, त रापा, गैंती, खुरपा, नरफक्की काहीं ल निकाल के मारो, लेकिन लाइक ठोंको ये वीडियो मा, काबर कि आगे वाले जो मोमेंट है बहुत ही खतरनाक, अउ जो रिकॉइल है काला कहिथे ओला आप मन आगे देखने वाला हो। जैसे मोला यहाँ पास एक ड्रॉप दिखथे संगवारी हो, मैं गाड़ी ला रोकथों, अउ गाड़ी ला रोके के साथ मा यहाँ पे मोला दो के दो बंदा स्पॉट होथे, जिनमें से एक ला मैं स्प्रे दे के नॉक कर देथों। अउ ए बंदा ला नॉक करे के बाद मा सामने से एक अउ गाड़ी आत रहिथे, अउ ए गाड़ी वाला मन ला तो संगवारी हो मैं चलते गाड़ी से ही एक बंदा ला उतार देथों, दूसरा बंदा भी डैमेज रहिथे, मतलब कि एक दो गोली के बचे रहिथे, त ओला भी उतरते साथ निपटा देथों। अउ ए गाड़ी के दोनों के दोनों बंदा संगवारी हो यहाँ पास निपट जाथे। जैसे जैसे मैं आगे बढ़थों, आगे मोला अउ फुट स्टेप अउ बंदा मन स्पॉट होत रहिथे। यहाँ पास लगभग लगभग तीन से चार टीम रहिथे संगवारी हो, जिनमें कि एक टीम अउ एक बंदा ला तो मैं ही खाने वाला हूँ, अउ बाकी मन ह तो अपने लड़ाई में निपट जाही। त यहाँ पे सबसे पहले एक बंदा दिखथे, जेन ला कि मैं डीपी से स्प्रे दे के कोशिश करथों, पर वो कवर में रहिथे। तो संगवारी हो, जैसे तैसे मैं यहाँ पे डीपी ला रिलोड करथों, अउ डीपी ला रिलोड करे के बाद सबसे पहले अपन नॉक बंदा ला कंफर्म करथों, अउ नॉक बंदा ला कंफर्म करे के बाद मा सामने मा दो बंदा अउ स्पॉट होत रहिथे, जेन ला कि मैं ह डीपी में बर्स्ट मारे के कोशिश करथों, पर संगवारी हो, एमन ह मोर बर्स्ट में लगभग लगभग 1 से 2 एचपी के बचे रहिथे, अउ ए दोनों के दोनों किल यहाँ पे मोर से चोरी हो जाथे। त संगवारी हो, एक किल तो मोला नहीं मिले, लेकिन जैसे तैसे मैं यहाँ पे आगे बढ़थों अपन आप ला बचाए के लिए, एखर मन से कवर लेते हुए आगे जात रहिथों, अउ आगे संगवारी हो बहुत ही खतरनाक सिचुएशन होने वाला है मोर साथ मा। यहाँ पे संगवारी हो, जैसे मैं डीपी ला रिलोड करके मोर पूरा के पूरा ध्यान सामने तरफ रहिथे, अउ लेफ्ट के तरफ मा एक बंदा अचानक से आने वाला है, अउ ए वाले रिफ्लेक्स अगर आप मन ला अच्छा लगही त एक लाइक जरूर करना। संगवारी हो, जैसे ए बंदा मोला स्प्रे मारथे, मैं तुरंत यहाँ पे प्रोन हो जाथों, अउ प्रोन होए के बाद ओ बंदा ला नॉक कर देथों। पर दिक्कत के बात ए रहिथे संगवारी हो कि सामने मा ओखर जो एक बंदा है वो भी आ जाए रहिथे, तो मैं सबसे पहले यहाँ पे एक ग्रेनेड फेंक देथों, जो कि एक प्री ग्रेनेड रहिथे, अउ दूसरा ग्रेनेड भी फेंक देथों, ताकि अगर एक ग्रेनेड से बच जाए तो दूसरा ग्रेनेड में निपट ही जाही करके। संगवारी हो, यहाँ पास सेम सिचुएशन एक बार अउ होने वाला है, अउ वही रिफ्लेक्स आप दोबारा देखहू। त यहाँ पास सामने मा एक बंदा आथे, अउ जेन ला कि मैं घुलन घुलन के यहाँ पे नॉक कर देथों। तो संगवारी हो, ए स्प्रे मन अगर आप ला अच्छा लगिस होही त एक लाइक, अउ अगर आप मन चैनल म नवा हो त एक सब्सक्राइब जरूर कर दो, काबर कि ऐसे ही अउ आप मन ला क्लच के ऊपर क्लच देखे ला मिली अभी ए वाला वीडियो म। त ए वीडियो ला अभी आगे जरूर देखना, काबर कि बहुत ही खतरनाक खतरनाक मोमेंट आने वाला है। ए तो मात्र अभी एक ट्रेलर हरे अउ पूरा पिक्चर अभी आप मन आगे म देखहू। त जैसे तैसे मैं ह यहाँ पर संगवारी हो गाड़ी के तलाश म यहाँ तक आथों अउ यहाँ से गाड़ी ला लेके बाद म यहाँ से आगे निकलथों अउ आगे निकले के बाद म जैसे मैं यहाँ पे रोजोक में आथों, ऊपर से धड़ाधड़ गोली के आवाज सुनाई देथे। त संगवारी हो, ए गोली के आवाज ला सुन के मैं एकदम ललचा जाथों कि अब तो किल मिलही अउ क्लच होही करके। अउ ललचात हुए मैं यहाँ पास आथों अउ यहाँ पास संगवारी हो सच में मोर साथ स्कैम होते होते रही जाथे। त आगे देखो आप मन ह कि स्कैम का होने वाला है। सबसे पहले तो मैं ऊपर आथों अउ ऊपर में आए के बाद म बंदा मन ला स्पॉट करे के कोशिश करथों, काबर कि यहाँ पास पूरा के पूरा कैंपर मन के एक स्क्वाड छुपे रहिथे संगवारी हो, जेन में से एक बंदा तो काही चालाक रहिथे, आगे जाके आप मन ला पता चलही। तो यहाँ पे देखो, सबसे पहले मैं टीपीपी लेथों अउ बंदा मन ला स्पॉट करे के कोशिश करथों। मोला पता चलथे कि सामने वाला घर म एक बंदा है अउ एक जो बंदा है वो धीरे धीरे ब्रोकन वॉल के पीछे से आगे निकलत जाथे। त संगवारी हो, मोला ऐसे महक जथे कि ए वाले जो बंदा है वो गाड़ी धर के जरूर सामने आही अउ मोर ध्यान तो ओखर ऊपर रहिथेच, पर साथ ही साथ में जो सामने म बंदा दिखे रहिथे ओखर ऊपर भी रहिथे। त संगवारी हो, यहाँ पे गाड़ी लेके एक बंदा आत रहिथे, जेन ला कि मैं ह पहली M4 के स्प्रे से मारे के कोशिश करथों, पर M4 से नहीं पड़े तो यहाँ पे डीपी के स्प्रे से ओला नॉक कर देथों अउ चलत गाड़ी से यहाँ पे उतर जाथे संगवारी हो। जैसे तैसे मैं नीचे आथों अउ जो अपन नॉक बंदा रहिथे ओला सबसे पहली कंफर्म करथों, काबर कि प्राण जाए पर किल कभी ना जाए। तो आप मन भी कभी सोलो वर्सेस स्क्वाड खेलो संगवारी हो, त आप मन हमेशा अपन किल ला कंफर्म जरूर करो, काबर कि बाद में बहुत ज़्यादा खरथे जब आपके नॉक बंदा के किल ला कोई अउ चुरा लेथे। तो संगवारी हो, जैसे तैसे मैं ऊपर तरफ आथों, काबर कि ऊपर से अभी हल्का हल्का मोला एक आध गन साउंड के आवाज़ आ रहिथे। अउ संगवारी हो, देखना कि यहाँ पास तो एक आदमी के जो हरकत रहिथे वो एक हैकर से कम नहीं रहे। सबसे पहले मैं यहाँ पास आथों अउ यहाँ पास आए के बाद में ये बंदा ला जैसे ही स्कोप खोलथों संगवारी हो गायब हो जाथे। मोला लगथे कि हैकर तो नहीं है, अउ अचानक से यहाँ पे एक बंदा अउ आ जाथे संगवारी हो, जेन ला कि मैं यहाँ पे M4 के स्प्रे से नॉक कर देथों। अउ ओखर बाद में सबसे पहली हेल्थ लगाथों, काबर कि यहाँ पे ब्लू जोन भी आ जाए रहिथे अउ सामने म बंदा भी रहिथे। तो सबसे पहली हेल्थ लगाए के जस्ट बाद म आगे बढ़ जाथों। मोला पता रहिथे कि बंदा जो है वो रिवाइव जरूर दिही। अउ संगवारी हो, जैसे सोचत रहिथों यहाँ पे ए बंदा भी स्मोक ला पकड़े थे हाथ मा, अउ एला भी मैं यहाँ पे ख़त्म कर देथों। अउ कुल मिला के यहाँ पास जो ये वाले स्क्वाड है वो पूरा के पूरा ख़त्म हो जाथे। तो संगवारी हो, जैसे तैसे मैं ए मन ला लूट लाट के अउ गाड़ी ला धर के आगे बढ़थों संगवारी हो। अउ ब्लू जोन जो है मोर आधा से ज़्यादा हेल्थ ला खा जाथे। मोला तो लगथे कि मैं नहीं बच पाऊँ, पर जैसे तैसे यहाँ पे गाड़ी ला चलात हुए मैं आगे निकलथों। अउ ब्लू जोन से जस्ट बाहर आए के बाद मा सबसे पहली मैं यहाँ पे अपन आप ला फुल बूस्ट करथों, काबर कि संगवारी हो मैं खेलत हों सोलो वर्सेस स्क्वाड, जेन म कि हेल्थ बहुत ही ज़्यादा जरूरी रहिथे। अगर आप मन पास हेल्थ नहीं रही त संगवारी हो मैं सच में बतात हों कि एक नूबड़ा बंदा या फिर एक जो कम केडी के, मतलब कि 1 से 1.5 केडी वाले बंदा भी आप ला निपटा सकथे, चाहे आपके केडी 5 या 6 क्यों ना हो। तो संगवारी हो सबसे पहली गाड़ी पकड़थों अउ गाड़ी पकड़े के बाद म आगे बढ़थों। तो संगवारी हो यहाँ पास मोला एक बंदा के आवाज़ सुनाई देथे, जेन कि यहाँ पे फायर करत रहिथे अउ सामने म दिख जाथे एक ठो गाड़ी। तो सबसे पहले मैं लेफ्ट में देखथों कि कोई बंदा जरूर होही, पर अचानक से मोला राइट से गन के आवाज़ सुनाई देथे। तो संगवारी हो जैसे तैसे मैं यहाँ पे राइट वाले बंदा मन ला स्पॉट करे के लिए आगे बढ़थों अउ यहाँ पे मोर साथ जो स्कैम होने वाला है वो बहुत ही खतरनाक स्कैम होने वाला है संगवारी हो। यहाँ पास मोर एक झन दोस्त के फ़ोन आ जाथे अउ आप मन तो जानत हो कि गेम के बीच में अगर फ़ोन आ जाथे तो फिर मोबाइल के का ही हालत होथे। वैसे मैं ज़्यादा नहीं बोलूँ, आप मन आगे मैच ला देखते रहो अउ ओ सिचुएशन ला मैं कैसे हैंडल करे हूँ एला भी आप मन समझत जाओ। तो संगवारी हो सामने मोला एक बंदा स्पॉट होथे, जेन ला कि मैं यहाँ पे M4 के स्प्रे से नॉक कर देथों। तो संगवारी हो ए बंदा नॉक होथे अउ यहाँ पे एक जो दोस्त हे ओकर कॉल आ जाथे अउ कॉल आए के बाद म जो मोर बंदा है वो रेंडर करे ला लग जाथे। संगवारी हो जैसे तैसे सामने म एक बंदा दिखथे अउ एला भी मैं यहाँ पे M4 के स्प्रे से निपटा देथों। अगर संगवारी हो ए बंदा ला मोर फुटस्टेप सुनाई दे देतिस, शायद से रेंडर के कारण एला सुनाई नहीं दिस होही। अगर एला मोर फुटस्टेप सुनाई देतिस त ए मोला पूरा के पूरा खा जातिस, काबर कि उतना टाइम जो मोर सिचुएशन है मोला कुछ समझ में नहीं आत रहिसे, काबर कि कॉल भी आ गे रहिसे अउ गेम भी चलत रहिसे। अउ संगवारी हो ए बंदा ला भी मारे के बाद म मोला मिल जाथे एकर पास से ग्रोजा। अउ जैसे ही मोला ग्रोजा मिलथे, आप मन तो जानत हो कि ग्रोजा मिले के बाद पॉड गेमिंग जो है वो बन जाथे अकेला राजा। तो तो सबसे पहले मैं यहाँ पे ग्रोजा और ओखर बहुत सारा एमो उठा लेता हूँ, काबर कि अब आप मन ला सिर्फ ग्रोजा के तबाही देखे ला मिली। संगवारी हो, यहाँ पास जो है सिचुएशन बहुत ही ज़्यादा हार्ड होने वाला है। सामने में जो बंदा रहिथे वो कतई चालाक रहिथे और बहुत ही ज़्यादा, अब का ही बोलों, आगे जरूर देखना संगवारी हो आप मन ह। जो बंदा रहिथे वो यहाँ पास मोला ही देखत रहिथे और मैं भी ओला ही देखत रहिथों और दोनों के दोनों के यहाँ पे फायर होथे संगवारी हो, वो मिस कर देथे, लेकिन मोर जो गोली है वो तुक्का से ओला लग जाथे। और यहाँ पास फिर से आप एक रिकॉइल हैक देखने वाला हो, तो देखना जरूर सामने में यहाँ पास। ये बंदा ला मैं नॉक करथों और एखर जो पार्टनर रहिथे ओला डैमेज दे के कोशिश करथों, पर वो कवर में चले जाथे संगवारी हो। यहाँ पे वो अपन बंदा ला रिवाइव दे डलथे और फिर से यहाँ पे 1v3 के सिचुएशन बन जाही। 1v3 तो नहीं कहूँ, 1v2 के सिचुएशन बनही, काबर कि अभी आप एक चमत्कार देखने वाला हो, वो आगे जरूर देखना आप मन ह। ये चमत्कार बहुत ही खतरनाक वाला होने वाला है। त संगवारी हो, जैसे तैसे मैं यहाँ पास आथों और यहाँ पास आए के बाद में मोला आथे फुटस्टेप सामने से और एक फुटस्टेप आथे पीछे से। त संगवारी हो, मैं जैसे पीछे जाथों, यहाँ पे जो कवर रहिथे वहाँ से बीच में गोली चलाए के कोशिश करथों, पर जो बंदा है वहाँ से भी हट जाथे संगवारी हो। बहुत ही ज़्यादा चालाक रहिथे मन ह। अभी आप मन आगे देखना कि जब मैं मौली फेंकूँ तो ग्रेनेड फेंक दी, वो तो हल्का से मैं कवर में रहिथों, नहीं तो यहाँ पास मोर पेटी पाटी पता नहीं का का बन जातिस। तो संगवारी हो, सबसे पहले मैं यहाँ पे ओपन में निकल के मारे के लिए आगे बढ़थों, पर वो बंदा मन जो है वो लुका के बैठे रहिथे, मतलब कि पूरा घात लगाए रहिथे संगवारी हो। अगर मैं यहाँ पास हल्का से भी गड़बड़ी करूँ तब मैं तो निपट जाऊँ। तो यहाँ पे आथे वही चमत्कार, ये चमत्कार रहिस संगवारी हो। ये पता नहीं कहाँ से ग्रेनेड से या का चीज से नॉक होके मोर सामने में आइस हे, और एला के मैं निपटा देथों। और सामने से आथे मोला एक फुटस्टेप के आवाज़, मौली के पिन खींचथों और मौली ला फेंकथों। उतने में मोर ऊपर संगवारी हो यहाँ पास ग्रेनेड आ जाथे। मैं आव ना देखों ताव और सीधा पीछे भग गया वाले दिमाग लगाथों और पीछे भग के संगवारी हो यहाँ पास जो मोर सिचुएशन है बहुत ही ज़्यादा खतरनाक रहिथे और मैं बहुत ही ज़्यादा डरे रहिथों। तो सबसे पहले पीछे आथों और पीछे में आए के बाद में मैं लगाथों यहाँ पास हेल्थ और करथों अपन आप ला थोड़ा से बूस्ट, ताकि सामने वाले जो बंदे हैं वो मोला मत मार पाए। तो संगवारी हो, जैसे तैसे मैं यहाँ पास आथों और अपन आप ला बूस्ट करे च रहिथों और जो बंदा है वो उतावला होके आगे आ जाथे। तो मैं यहाँ पे लगाथों 100 IQ वाले दिमाग और देखना कि का होथे। जैसे बंदा आथे मैं लेट जाथों और मोला बंदा दिखथे और यहाँ पास, यहाँ पे संगवारी हो ग्रोजा से पंगा तो कोई लेच नहीं सके। तो सबसे पहले यहाँ पास ग्रोजा से ओला खत्म कर देथों और एक बंदा के फुटस्टेप आत रहिथे और ओला देखना आप मन ह। यहाँ पे संगवारी हो वो बंदा आथे और ओला भी मैं यहाँ पे पीक फायर करके निपटा देथों। कुल मिला के हो जाथे यहाँ पास हमर मन के डिलीशियस वाला चिकन डिनर। तो संगवारी हो, आज के मैच अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो मोर वीडियो ला लाइक जरूर करहू और हमर चैनल में अगर आप मन नया हो तो एक सब्सक्राइब जरूर कर दू, काबर कि संगवारी हो आपके एक सब्सक्राइब मोला बहुत ही ज़्यादा मोटिवेट करथे। त संगवारी हो, मिलथन फिर से अगले वीडियो में। और अगर आप मन मोला इंस्टाग्राम में फॉलो नहीं करे हो तो ओमे भी फॉलो कर लू, ओमे भी ऐसे छोटे मोटे कंटेंट बहुत ही अच्छा अच्छा डलत रहिथे, जेन ला आप मन शायद से शायद बहुत ज़्यादा पसंद करहू। त संगवारी हो, मिलथन फिर से एक नया वीडियो और नया गेम प्ले लेके। तब तक के लिए टाटा बाय बाय।